ईशा उपाध्याय के जैसे कि गोली लागल रहे तो वहाँ रहनी वो स्टेज पर लौकत तनी का मैटर रहे वहाँ पर। मैटर बाकी हर्ष फायरिंग होत रहे, पहले से बहुत पहले से फायरिंग चलत रहे वहाँ। हर्ष फायरिंग के दौरान गोली लागल, जिसमें हवाई फायरिंग बहुत रहे, जमीनी स्तर पे भी फायरिंग होत रहे। वही जी मतलब मिस करके गोली लागल, बायां पैर में गोली लागल। कलाकार लोग के काफी खतरा बा। हम ये न्यूज के माध्यम से सब कलाकार के संदेश देब चाहब कि अगर रुआ लोगन गावत नहीं वो जो फायरिंग होता तो रुआ लोगन मंच छोड़ के नीचे उतर जाए। हमारा तरफ से ये संदेश रही सबका कि जे भी मंच करता, जे भी स्टेज वाला कार्यक्रम करता, अगर वहाँ फायरिंग गोली बंदूक ऐसा कुछ लौकता रुआ लोगन के दिखता तो कार्यक्रम वही जब बंद करे और मंच से नीचे आ जाए लोग, काहे कि जिंदगी से बढ़ के पैसा। ठीक बा जातिवाद गाना लेके बजावल बहुत गलत बा। जातिवाद गाना के चलते कई जगह मारपीट होता। कलाकार के ये मतलब है, कलाकार के ना ही कोनो जाति होला, ना ही कलाकार के कोनो राजनीतिक मंच होला। कलाकार के काम होला पब्लिक के दिल पर राज गइल। तो रुआ लोग झुंडी चटना गा के अथी चटना गा के दिल पर राज नहीं करत, तो लोग से पब्लिक से माई बहन करवावत नहीं। मिलियन व्यू से मतलब लाइन में कि पढ़े कह जलो गोरी लभ के पढ़ाई, शिवानी सिंह साथ में गोले बरी कि बढ़ी चढ़ के बोलो ना तो हो जाई लड़ाई। तो फिर हमार लाइन बा कि तो हरिया के कई कजर झगड़ा के घर बा, अरे झगड़ा के घर बा। फिर लड़की के लाइन कि रंगदार जब हमारे लभर बा तो कवना बात के डर बा। ईशा उपाध्याय के गोली लाग गई बटे। हालांकि वो छपरा जिला के जनता बाजार थाना अंतर्गत शनिवार में प्रोग्राम होता रहे, जहाँ पर अभिषेक सिंह सिट्टू जो गायक बनी वहाँ के रहनी, वहाँ पर उपस्थित रहनी। हमने जाने में सन कि काम जो भई रहे। बहुत बहुत स्वागत बटे जी। हमारा तरफ से ये न्यूज के देखे वाला देवतुल्य जनता रूपी सबका के दिल से नमस्कार प्रणाम बा। ये बताइए कि जैसे ईशा उपाध्याय के जैसे कि गोली लागल रहे तो वहाँ रहनी वो स्टेज पर लौकत तनी का मैटर रहे वहाँ पर। मैटर बाकी हर्ष फायरिंग होत रहे, पहले से बहुत पहले से फायरिंग चलत रहे वहाँ। हर्ष फायरिंग के दौरान गोली लागल, जिसमें हवाई फायरिंग बहुत रहे, जमीनी स्तर पे भी फायरिंग होत रहे। वही जी मतलब मिस करके गोली लागल, बायां पैर में गोली लागल। अच्छा ये बताइए कि हर्ष फायरिंग एक तरीके से देखल जाओ तो वो गलत बाटे। हालांकि सरकार भी पर बैन लगल बा, लेकिन प्रोग्राम के दौरान ऐसा अगर फायरिंग होके तो कलाकार लोग के काफी जो कि खतरा बाटे। कलाकार लोग के काफी खतरा बा। हम ये न्यूज के माध्यम से सब कलाकार के संदेश देब चाहब कि अगर रुआ लोगन गावत नहीं वो जो फायरिंग होता तो रुआ लोगन मंच छोड़ के नीचे उतर जाए। हमारा तरफ से ये संदेश रही सबका कि जे भी मंच करता, जे भी स्टेज वाला कार्यक्रम करता, अगर वहाँ फायरिंग गोली बंदूक ऐसा कुछ लौकता रुआ लोगन के दिखता तो कार्यक्रम वही जब बंद करे और मन से नीचे आ जाए लोग, काहे कि जिंदगी से बढ़ के पैसा नहीं है। और हाँ, जिंदगी पैसा बहुत बड़का चीज नहीं है, जिंदगी बहुत बड़का चीज बा। हालांकि ऐसा घटना बहुत हो चुकल बा, कितना नचनिया लोग अपन जिंदगी दे चुकल बा। यहाँ तक कि गोलू राजा के स्टेज पर रउआ साझा करे उहो के गोली लागल रहे। वो टाइम भी जब गोली चल रहा है हम भी साथे रहने। हमने के बलिया में कार्यक्रम रहे, बैरिया बस स्टैंड के पास हमने के कार्यक्रम रहे बलिया में। वो बड़ा भी गोलू ले जाकर जब गोली लागल रहे, काफी अच्छा माहौल है। प्रोग्राम के 10,000 पब्लिक प्लस रहे वहाँ। बहुत अच्छा माहौल है कार्यक्रम का। 2 मिनट में सब चीज बर्बाद हो गई। वहाँ हॉर्स फायरिंग भी चलत रहे और हॉर्स फायरिंग के दौरान भी वहाँ पे गोली लागल और यहाँ पे हुए भइल। यहाँ भी काफी लोग रहे। बहुत निंदनीय घटना बा। सब ना करे के चाहे, जे भी करता गलत बा। कलाकार लोग के खास करके चेतावनी देवे के चाहता नहीं हमें न्यूज के माध्यम से कि जे भी अगर कलाकार स्टेज करता प्रोग्राम, वहाँ अगर गोली बंदूक चले तो कार्यक्रम हो जाए बंद करे। इहो भी काफी जो कि भीड़ हुई, भीड़ भाड़ के अगर मान ली कि ईशा उपाध्याय के कलाकार के गोली लगल और भी आम आदमी के जब गोली लग जाता लग सकता, बिल्कुल लग सकता। वो काहे कि बंदूक के गोली कोई के ना चिन्हला, पर्सनली कोई के ना होला, जे सामने ओकरे लग सकता। हाँ, ये बहुत ही जैसे कि सोच समझ के अपन काम कईल जरूरी बा। हालांकि प्रशासन पर कार्रवाई करत हटे, जैसे ही प्रशासन के जनता बाजार प्रशासन के जैसे ही खबर मिलल तो ऊपर कार्रवाई भी चलत हटे और आधिकारिक रूप से बयान भी सामने आ रहल बा। और यहाँ के सिट्टू सिंह बानी जो कि गाना गावे नहीं यहाँ के। अभी एगो यहाँ के गाना आइल बाटे, बहुत ही सुंदर गाना आइल बा, रंगदार जब हमार लभर बा, ऐसा ही कुछ गाना बाटे। हम जाएंगे कि पब्लिक के आप सबके सुनाई गाना भी आई रहा हमार। बहुत अच्छा आप सबके आशीर्वाद प्यार दुलार खूब मिला था गाना के। हमार लाइन में कि पढ़े कह जलो गोरी लभ के पढ़ाई, शिवानी सिंह साथ में गोले बरी कि बढ़ी चढ़ के बोलो ना तो हो जाई लड़ाई। तो फिर हमार लाइन बा कि तो हरिया के कई कजर झगड़ा के घर बा, अरे झगड़ा के घर बा। फिर लड़की के लाइन कि रंगदार जब हमारे लभर बा तो कवना बात के डर बा। गाना के पंच लाइन हिट बा एकदम।
बिल्कुल ये बहुत हिट बा, रील काफी को ट्रेंड करता और लड़का काफी बनावत अनुसार जी रील। जी का हम भोजपुरी के लेके भोजपुरी के लेके ये कहब कि कुछ अलग होके नहीं, हमार गाना ऐसा आइल बा खूब दुलार प्यार ऐसे मिलता कि ना जातिवाद बा ना अश्लील बा, बहुत सुंदर गाना बा, आप सब सुनी जाके भी नहीं के तुला तारा चंडी फिल्म से गाना रिलीज भेल बा। अच्छा ये बताइए जैसे कि अभी भोजपुरी के माहौल में जहाँ अभी माहौल जो चल ताटे ढूंढी चटना और ही माने कि बहुत गंदा गंदा गीत होता ऊपर का काम लोग ऊपर ये कहब कि जे गावता तो गा के माई बहन मत करवाओ लोग, इन सब में गावल ठीक नहीं है। स्टार काला से ना होई, जिंदगी मिलल बा बहुत भाग से, अगर रुआ कलाकार बानी तो कलाकार के मतलब ये होला कि लोग के दिल के राज कइल। कलाकार के ये मतलब है, कलाकार के ना ही कोनो जाति होला ना ही कलाकार के कोनो राजनीतिक मंच होला। कलाकार के काम होला पब्लिक के दिल पर राज कइल। तो रुआ लोग ढोड़ी चटना गा के अथी चटना गा के दिल पर राज नहीं करत, तो लोग से पब्लिक से माई बहन करवावत नहीं, मिलियन व्यू से मतलब नहीं के। अभी एगो तो ई हो गई, दूसर का भी हाल फिलहाल में वो घटना हो गई बा जातिवाद गाना लेके जो कि यादव लोग में या फिर से ये पंडित जी लोग में। अब यादव लोग कहते हैं कि हमनी के माने कि हीरा हीरा लोग बोलेला, उ लोग कहता हम लोग हमनी के बारात में आके झगड़ा कर लेला लोग। ई कहाँ तक ठीक बा जातिवाद गाना लेके बजावल? बहुत गलत बा, जातिवाद गाना के चलते कई जगह मारपीट होता, कई जगह हुआ। देखिए अभी लगन में भी काले हम न्यूज एगो देखत रही, अभी हाल फिलहाल ये छपरा जिला के घटना रहे मसरक साइड के कहीं, वहाँ भी जातिवाद के लेके गाना बजावे के चलते मार होता। तो अगर गाना के लेके रुआ लोग मार करावे के चाहता नहीं तो मारे होके मार करावे के बहुत सारा प्रतिभा, गाना के माध्यम से मार मत करे लोग। गाना मतलब इंटरटेन हो गई, हमने के इंटरटेन करे के बाद लोग के हंसावे खिलावे के बाद, मार झगड़ा नहीं करावे के। बिल्कुल मार झगड़ा नहीं करावे के, और इतना ही शौक बा तो अपना द्वार पर हुआ बजाई जातिवाद बजाए के बाद अब खूब मजा ले, लेकिन दूसरा के यहाँ जाके लोग के माहौल मत बिगाड़ी। हम यह कहे के चाहे जितना भी श्रोता लोग सुनते ये सब मत करो बिल्कुल, जो कि वो बहुत ही निंदनीय घटिया, तो घटिया ना कहला घटिया, वो घटिया तरीके के ये मानसिकता बा, इस तरीके के ना होके के चाहिए। और कुछ ब्यास लोग बा, सिंगर लोग बाटे, वो लोग से विनती बा कि लोग जातिवाद मत गाए। शेख सिंह सिट्टू जी और का कहम जाते जाते ये कहब कि बुलंद आवाज के देखे वाला के जितना भी देव तुल जनता बा लाइक करी, कमेंट करी, और वीडियो अच्छा लगे तब शेयर करे, वैसे ना अच्छा लगे तब शेयर करे के बा। सभी की नमस्कार, प्रणाम, जय माता दी।